छत्तीसगढ़ सरकार ह सरकारी कर्मचारी मन के राजनीतिक संगठन म शामिल होए म रोक लगाए रिहिस हे। ए संबंध म आदेश घलो जारी करे रिहिस हे, लेकिन सरकार ह अब यू टर्न ले ले हावे। 21 अप्रैल के जारी करे निर्देश ला 24 घंटा के भीतरीच स्थगित कर दे हे, जेन ले सरकारी कर्मचारी मन ला राहत मिलिस हावे। जुन्ना आदेश म कहे गे रिहिस हे कि सरकारी कर्मचारी मन कोनो राजनीतिक दल अउ दूसर संगठन म शामिल नइ हो सके, अउ अगर ओमन ला शामिल घलो होना हे, त ओखर ले पहिली शासन के अनुमति लेना अनिवार्य रही। आदेश जारी होए के बाद कर्मचारी मन अउ संगठन प्रतिनिधि मन के बीच भारी असंतोष देखे गिस। एखर बाद शासन ह नवा आदेश जारी करके पहिली वाला आदेश ला तत्काल प्रभाव ले स्थगित कर दिस। संशोधित परिपत्र म कहे गिस कि छत्तीसगढ़ सिविल सेवा नियम के तहत शासकीय सेवक मन ला दूसर राजनीतिक पद या दूसर कोनो पद म आसीन नइ होए के संबंध म परिपत्र ला आगामी आदेश तक स्थगित करे जाथे। छत्तीसगढ़ के खबर बर वयम सीजी ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।